गाड़ा ला वो अभी आत ना हमर भूपेश बघेल है। हाँ। ओला बैठार के ही मैं स्वागत के लिए, मतलब। ये जो त्योहार है, वो सबको जोड़ने का काम करते हैं। ये पीढ़ी दर पीढ़ी चली आती है। बड़े बुजुर्ग हैं, फिर हम लोगों की पीढ़ी है, हमारे बाद की पीढ़ी है। तो काखर स्वागत बर मंगवाए हस एला? ये हमर भूपेश बघेल के स्वागत। पर मोर स्वागत करत हस ते ता। गेड़ी चढ़ने वाले हैं क्या आप? गेड़ी चढ़ेंगे, बिल्कुल चढ़ेंगे। ठीक है, ठीक है। कैसे बनाए हो? कितना दिन लगता है इसको बनाने में? इसको लगभग 15 दिन लग गया, क्योंकि पूरा फाउंडेशन से तैयारी करना पड़ता है। जी, जी। झूमर झूमर नाच संगी आगे हरे। तो अगर आपको एक दिन के लिए बचपन में भेज दिया जाए तो कौन सा पारंपरिक खेल खेलना पसंद करेंगी आप? हम लोग खो खो, कबड्डी। सर, घर में कैसे सेलिब्रेट कर रहे हैं आप? घर में हमने बढ़िया कार्यक्रम किया, बढ़िया कृषि औजारों पूजा पाठ किया, गाय को लोंदी खिलाया। जागो जागो भारत के नारी, ए नोहे गलबारी, लक्ष्मी दुर्गा के हवे अवतारी। हरेली कैसे मनाए हस आज? हरेली माने ना, वैसे मनाए रहे। ले, हरेली का महत्व होथे बता। सावन मा शिव जी ला मनाबो, पतिया ला चढ़ाबो। गेड़ी चढ़ लेथस का दादा? गेड़ी चढ़त रहे ना भाई, ठेठरी खुरमी खात रहे। मतलब कार्यक्रम हम लोग के अंदर मतलब बहुत कला है, मतलब सोचा जाए हम लोग के पास, सबके पास कला है। आप इमोशनल हो रही है। झूमर झूमर नाच संगी आगे हरेली। हरेली का नाम सुनते ही याद आती है हरियाली, गांव की मिट्टी, पारंपरिक खेल और वो अपनापन। और आज डुंडेरा का दशहरा मैदान इसी रंग में रंगा हुआ है। हरेली के खास मौके पर यहाँ आयोजित कार्यक्रमों में पारंपरिक खेल, सांस्कृतिक कार्यक्रम और कई ऐसी गतिविधियाँ हो रही है जो सीधे आपको आपके गांव की याद दिला देगी। तो चलिए चलते हैं इस आयोजन में और जानते हैं कि ऐसी क्या खास बात है यहाँ। ले, सबसे पहली बता, एला का किथे? ला गाड़ा किथे ला। गाड़ा किथे? हाँ। तो गाड़ा काबर सजात हस ते हा? गाड़ा ला वो अभी आत ना हमर भूपेश बघेल है। हाँ। तो ओला बैठार के ही मैं स्वागत के लिए, मतलब, लाबो कहात हन। अच्छा, भूपेश बघेल के स्वागत बर सजात हस एला? सजात हन। अउ एमा गाय ला बांधबे? हाँ, भैंस, बइला, बइला ला बांधथे, बइला ला। हाँ, तो हर बार सजात हस? नहीं, हर बार जब भी कोई कार्यक्रम रहिथे ना, हाँ, हाँ। तब सजात हन। हाँ, हाँ। अब खेती बाड़ी के लिए तो एला रखे हन अपन काम के लिए। का इस्तेमाल होथे खेती में, खेती में एकर? धान वान जैसे बुआई करथन ना, तो डोहारे काम आथे, या नांगर रखे हन तो अपन बियासी वासी धान बोए के काम आथे। नांगर दूसरा होथे ना? हाँ, नांगर दूसरा होथे। चल ठीक है, अपन नाम बता दे। चेलाराम साहू, मोरित। अच्छा, यहीं रहिथस? नहीं, पास के गांव है। ये तो डुंडेरा है। हाँ, हाँ, हाँ। तो मैं मोरित में रहिथंव। आज हरियाली करके हरा रंग के पहिने हे का तोर बइला मन हा? हाँ, आज हरियाली के हरा रंग के पहिरे हे। अउ काखर स्वागत बर मंगवाए हस एला? ये हमर भूपेश बघेल के स्वागत। पर मोर स्वागत करत हस ते ता। हाँ, पहली आपके स्वागत करत हंव। मान ले रास्ता में तोर बइला मन थक जाही त कैसे करबो भैया? नहीं, नहीं थके, बइला मन नहीं थके। हाँ? नहीं थके, नहीं थके। नहीं थके? हाँ। ठीक, ठीक। का खिलात हस ए मन ला, जैसे नहीं थकत हे? ए मन ला कुट्टी पेरा खिलाथन, दाना खोरा। अच्छा, ठीक। अच्छा, कौन बनाए हे अतेक सुंदर? मैं ही बनाया हूँ। आप बनाए हो? कलाकार ही मैं ही हूँ। अच्छा, अच्छा। और ये क्या, महिला लोगों को लेके ना पूरा रैली घुमा के आया हूँ। मेरा नाम है रवि गौर, मैं कलाकार सेवा समिति है उसका उपाध्यक्ष हूँ। हाँ। और छत्तीसगढ़ मूर्तिकार चित्रकार संघ है उसका संभाग अध्यक्ष हूँ। ठीक है, ठीक है। कैसे बनाए हो, कितना दिन लगता है इसको बनाने में? इसको लगभग 15 दिन लग गया, क्योंकि पूरा फाउंडेशन से तैयारी करना पड़ता है। जी, जी। बड़े ही अनोखे अंदाज में आपने एंट्री ली है और स्वागत किया है गाड़ा बैला में, क्या बोलना चाहेंगे? हरेली त्योहार है और आज सभी प्रकार के खेल का आयोजन होता है। तो आज डुंडेरा गांव में यहाँ के लोगों ने बैल को खूब सजाया है, बैलगाड़ी भी सजाया है। और मेरे साथ देखिए, मेरे गृह मंत्री, पूर्व गृह मंत्री, साथ में हम लोग बैठे हैं। अब स्वागत के लिए ले जा रहे हैं। गेड़ी चढ़ने वाले हैं क्या आप? गेड़ी चढ़ेंगे, बिल्कुल चढ़ेंगे। ठीक है जी, आप क्या कहना चाहेंगे? बड़े ही अनोखे अंदाज में आप लोगों का स्वागत हुआ है। खूब बधाई, शुभकामना, हरियाली त्योहार। बचपन की याद आ गई होगी। बहुत ज्यादा। ठीक, आपने लंबे समय से छत्तीसगढ़ की संस्कृति और परंपरा को बड़े करीब से देखा है। आपको क्या लगता है, जो नई जनरेशन है, उनको अपने जड़ों से जोड़ने के लिए क्या चीज़ की ज़रूरत है? जो त्योहार है वो परंपरागत रूप से हम लोग मनाते रहते हैं। जो नई पीढ़ी है उसको भी हमारे जो खेत खलिहान है, कृषि कार्य है, कृषि औजार है, है ना, और जो हमारे पशुधन है, उसके बारे में सबको जानकारी होना चाहिए। तो ये जो त्योहार है वो सबको जोड़ने का काम करते हैं। ये पीढ़ी दर पीढ़ी चली आती है। बड़े बुजुर्ग हैं, फिर हम लोगों की पीढ़ी है, फिर हमारे बाद की पीढ़ी है। ये पीढ़ी दर पीढ़ी ये हस्तांतरण होते रहता है। सर, घर में कैसे सेलिब्रेट कर रहे हैं आप? घर में हमने बढ़िया कार्यक्रम किया, बढ़िया कृषि औजारों पूजा पाठ किया, गाय को लोंदी खिलाया, है ना, जो नीम का डंगाल है घर में लगाए, ये सब त्योहार है। सबसे पहले आप लोगों को जय जोहार और हरेली की गाड़ा गाड़ा बधाई। आपको भी जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी जी, आप लोग बहुत सुंदर तरीके से स्टेज में जसगीत गा रहे थे, कुछ दो लाइन गा के बता दीजिए यहाँ पर एक साथ। हमन अपन माता महतारी के, छत्तीसगढ़ महतारी के जो जस गीत अभी फर्स्ट जो हम गाए हन, ओकर गाना में दो लाइन सुनाना चाहत हूँ। जी जी जी, सब लोग एक साथ गाइएगा। जागो जागो भारत के नारी, ए नोहे गलबारी, लक्ष्मी दुर्गा के हवे अवतारी। जागो जागो भारत के नारी, ए नोहे गलबारी, लक्ष्मी दुर्गा के हवे अवतारी। ऐसा कुछ है क्या कि हरेली में स्पेशली ये गाया जाता है? जी, जी। हाँ। हरेली में क्या महत्व है, ऐसे हरेली में गाते हैं, ऐसा क्या है? अभी हरेली में तो बहुत अच्छा महत्व है कि नया हमर मन के छत्तीसगढ़िया मन के बहुत पहली त्योहार हरे है। हाँ हाँ, उसमें जसगीत गाया जाता है। जसगीत में गाया जाता है। इसका हरेली के हम अपने पास भी गाना है, अपन मन रखे हन, जोला अभी सेकंड अभी और गाना हमन हरेली जी के गाना ला। ठीक है, ठीक है। छत्तीसगढ़ महतारी के एमे हरियर बुढ़िया खेत खार, हमर खेती किसानी के बहुत अच्छा से दर्शाए जाथे। अउ वहाँ से हमर छत्तीसगढ़िया मन के त्योहार चालू हो जाथे। चालू हुआ। नया। आपका नाम बता देंगे? मोर नाम हवे टेकेश्वर सारवे। जी जी जी। ग्राम डुंडेरा। सुंदर सुंदर साड़ी पहन के आए हो, का करे बर आए हो आयोजन में? छत्तीसगढ़ ला रिप्रेजेंट करे बर। छत्तीसगढ़ ला रिप्रेजेंट करे बर आए हो? का करबो रिप्रेजेंटेशन में? डांस करबो, गाना गाबो, का करबो? हमन डांस करे हन। कौन से गाना में करत हो? हरियाली। CG song. CG remix. CG remix में का का गाना है रिमिक्स में? बैठ पहुना, हरेली तिहार वाला है और बस्तरिया। मजा आथे आयोजन देख के? हाँ। अउ वो गेड़ी वेड़ी नहीं चढ़ाओ का? चढ़ा लेते हो तुमन सब झन? नहीं। तो कौन चलाथे? कि लड़का मन, आठवीं क्लास के। ले। बने झूमर झूमर नाचे, ताली बजाओ। झूमर झूमर नाचे संगी आगे हरेली, टूरी खेले फुगड़ी आज टूरा चढ़े गेड़ी, टूरी खेले फुगड़ी आज टूरा चढ़े गेड़ी। आज का डांस करने वाला हो तुमन? मना हरियाली के उपलक्ष्य में डांस करत हन। अच्छा, कौन से गाना में करत हो? मिक्स है। हाँ, हाँ। हरेली का भी है और क्या? आगे आगे हरेली तिहार। करमा है, अरपा पैरी। छोटी छोटी बच्चियां भी हरे रंग की साड़ी पहन के हरियाली मनाती हुई हमें नजर आई है, तो उनसे भी थोड़ी बातचीत कर देते हैं। सबसे पहले नाम बता दो अपना। गामिनी यादव। आप लोग का? सुहानी अग्रवाल। चांदनी साहू। हरे कलर की साड़ी पहने हुए हो तुम सब, क्या करने के लिए आए थे आयोजन में? डांस किए? हाँ। मजा आ रहा है हरियाली में? हाँ। कैसा लग रहा है? अच्छा। कौन से गाने में डांस किए? नाक के नथनी। नाक के नथनी करके बताओगे थोड़ा सा? हाँ। चलो करके बताओ। नहीं नहीं, यहीं से करके बता दो, ऐसे ही हल्का हल्का। बस बस बस, अब मेरे को कोई सावन का भजन सुना दो, कोई आता होगा तुम लोग को तो। सावन मा शिव जी ला मनाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो। सावन मा शिव जी ला मनाबो, बेले नीम के पतिया ला चढ़ाबो। ठीक है, जोर से बोलना, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये बता, कैसे लगत हे आए हस आयोजन में? हम बहुत बढ़िया लागत बेटी। हाँ? हाँ। का का करे सुबह ले, का का बनाए हस मोर बर खाए बर? हाँ, सुबह बनाए हँव, चीला बनाए हँव, पूड़ी बनाए हँव, आलू चना बनाए हँव, दाल, भात, सब्जी। हाँ, नांगर में केला चढ़ाए हँव, चीला चढ़ाए हँव। अउ का बतावँव? अउ यहाँ आयोजन में ते पार्टिसिपेट करे हस कि नहीं, चम्मच दौड़ वगैरह में? नहीं करे हँव बेटी। काबर नहीं करे हस? नहीं करे हँव। अउ सांस्कृतिक महिला मन भी डांस करे थे, तहूँ करना रहिस ना? हाँ, चल ना, हावे ना, मोर देवरानी हावे। अच्छा। हाँ, मोर घर के हावे ना। चल, तहूँ करबे। ते में नाचबो। चल, हम तो तैयार हन त। ठीक, ठीक, ठीक। हाँ। अउ बइला मन ला भी कुछ खिलाथे बोलथे, काबर खिलाथे जानथस का वो? बता न ते ह, काबर खिलाथे? नहीं, महूँ नहीं जानव ना। अभी कहाँ बइला खिलाथे बेटा? बइला मन ला कुछ खिलाथे ना, कुछ लोंदी बना के। बइला मन ला, हाँ, हरेली तिहार में हाँ, लोंदी खवाथे। हाँ, हाँ। पिसान के ना, ओमे थोड़ा से आटा ल भर के खिलाथे गइया मन ला, बइला मन ला। ठीक, ठीक, ठीक। अउ सब जो औजार मन के पूजा उजा करथे। हाँ, औजार मन के हंसिया, टंगिया, रापा, सबो कमाए रथे बेटी, है ना? ठीक, ठीक। खेत ला, खेती ल कमाथे, उही मन ह त हमन खाथन। खाथन, सही बात है ना? अउ उही मन नहीं रही त हमन कामे काम करबो? सही बात। उही त हमर औजार है, है ना? ठीक, ठीक, ठीक। हाँ। बने बताए संटी। हाँ। सब बने बने, ते बता कैसे हस? बस बैठे हैं बने बने। हाँ, हरेली के आयोजन में आए हस, कैसे लगत हे? भाई, मुख्यमंत्री मन पाटन क्षेत्र के मोर आदमी वो। अच्छा, तो मुख्यमंत्री आए करके बस बने लगत हे का? हाँ, बढ़िया लगा। वाह, तो हरेली कैसे मनाए हस आज? हरेली माने ना, वैसे दिन मनाए रहे। ले, हरेली का महत्व होथे, बता ना। हैं? हरेली का महत्व होथे? हरेली पुराना, अब सियान मन मानते रहे हरेली ला। हाँ, हरेली के दिन पर्व में सावन के लगी तहने आधा सावन में होथे। ओकर बाद गाय गरवा ला लोंदी खवाथन, दवई खवाथन अउ नांगर बइला सब धोथन। बचपन में मनात रहिस क्या? जी। कैसे मनात रहिस? बचपन में अब वैसे सही दिन आते छे। हैं? गेड़ी चढ़ लेथस का दादा? गेड़ी चढ़त रहे ना भाई, ठेठी खुरमी खात रहे। मस्त। ठेठी खुरमी अब चबा जात हे। हाँ, हड्डी चबा जाथे ठेठी। अरे बाप रे, का राज हे तोर दांत के? हैं? का राज हे दांत के तोर? का राज हे? का राज हे दांत के, अभी भी चबा देथस? अब का हे, दाढ़ा में खवा दे जैसे सब साग सब। असली दांत हे तोर? अभी लवांग चाबत हूँ। ठीक, ठीक, ठीक। यहाँ 86 साल की उम्र हो गए हे, तो उन्हें कते लेकर मजा आथे ना हरेली मनाए में? हाँ, मजा आवत हे। सबसे पहली तोला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। आपको भी। ठीक है, तो आप आयोजन में आई हुई हो, कैसा लग रहा है हरेली का त्यौहार में ये आयोजन किया गया है? बहुत अच्छा लग रहा है, क्योंकि ऐसे ही मनाना चाहिए त्यौहार। त्यौहार मनाने से सब एकजुट होकर जो आनंद आता है, उसमें बहुत खुशी मिलती है। पहली बार हो रहा है ऐसा कुछ आयोजन? हाँ, पहली बार हो रहा है। भूपेश बघेल को पहली बार बुलाया गया है। अच्छा, पहले भी हुआ है ऐसे? गेड़ी वेड़ी चढ़ते हैं कि नहीं आजकल गांव में भी? गांव में बच्चे लोग उतना नहीं खेलते आजकल, सब मोबाइल वाले हो गए हैं ना बच्चे लोग। हाँ। बचपन में आप हरेली कैसे मनाते थे बचपन में? बचपन में हम लोग ना सब साथ मिल के मनाते थे। पहले मतलब हरेली तिहार के दिन सब चीला वगैरह बनाते थे साथ में मिल अब ये सब नहीं होता क्या? अब होते हैं, लेकिन अब उतना नहीं होता। गांव में भी कम हो गई ये चीज़, है ना? पहले सबको मतलब रोटी वोटी बनाते थे, भजिया, बड़ा, सुहारी, एक दूसरे को बुलाते थे खाने के लिए। अब उतना नहीं है पहले जैसा। तो अगर आपको एक दिन के लिए बचपन में भेज दिया जाए तो कौन सा पारंपरिक खेल खेलना पसंद करेंगी आप? हम लोग खो खो, कबड्डी और गिल्ली। गेड़ी चढ़ लेती है क्या आंटी आप? गेड़ी नहीं आती है। अच्छा, जहाँ आजकल महिलाएं अपने घर के काम में इतनी व्यस्त रहती है कि ऐसे सांस्कृतिक कार्यक्रम में वो पार्टिसिपेट नहीं कर पाती, लेकिन आप लोग का उत्साह और आप लोगों ने इतने अच्छे से प्रिपरेशन की है डांस की और पार्टिसिपेट किया है आपने, क्या बोलना चाहेंगे? मैं तो सबसे पहले मतलब अपने इन बहनों का मतलब धन्यवाद देती हूँ, जो अपने मतलब समय निकाले। मेरे पास तो ऐसे समय ही नहीं रहता, नहीं था मेरे पास भी समय। उसके बाद भी मैं अपना समय निकाली। इन लोग भी मतलब खेत खार जाते थे, वहाँ से अपना समय निकाल के मेरे को मतलब एक ग्रुप तैयार किए। फिर हम लोग मतलब कार्यक्रम, हम लोग के अंदर मतलब बहुत कला है, मतलब सोचे जाए तो हम लोग के पास, सबके पास कला है। आप इमोशनल हो रही हैं। बाकी महिलाओं को क्या संदेश देना चाहेंगे आप? बाकी को भी मैं मतलब बोलूँगी कि ना, आप लोग भी अपना समय निकालें और अपना कला दिखाने का, मतलब कला दिखाने का उन लोग को भी मतलब, क्या बोलूँ, मेरे को पता नहीं। कोई बात नहीं, कोई बात नहीं। मतलब इनका कहना है कि महिलाओं के अंदर भी बहुत कला होता है, अपने घर से निकलिए, अपने लिए समय निकालें और जो अच्छा लगता है वो करें। अउ गेड़ी एड़ी चढ़थस कि नहीं? नहीं चढ़ों दीदी मैं। काबर नहीं चढ़स? मैं नहीं आए दीदी। नहीं आए? और यहाँ अउ भी चम्मच दौड़ वगैरह होने वाला है, वहाँ पार्टिसिपेट करे हस? नहीं। काबर जी? नहीं आए ना दीदी, कुछ नहीं है मैं। कुछ नहीं आए, बस देखे बर आथे डांस। हाँ, हाँ। चल ठीक, बने लगथे ना? हाँ। सब मन ला हरेली के बधाई दे दे ना। अउ सबो भाई बहिनी मन ला, दाई महतारी मन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। देखे बर आए हरियाली के सब दोस्त मन आए हैं, साइकिल वाइकिल में धर के। बस देखे बर आए हो, कुछ पार्टिसिपेट वगैरह नहीं करे? नहीं, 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 नहीं। डांस नहीं आए का? आथे ना, माइकल जैक्सन। अच्छा, माइकल जैक्सन। जंप मारे आथे ना मोला। का आथे? जंप मारे। ये तो मार, मार तो, दे, हिप हॉप करके बता ना तो। Hip hop. अच्छा। अउ प्राइज में का का रखे हे भूपेश काका हा तोर? नहीं। का का रखे हे प्राइज? एक ठो बंगला, पता नहीं। हरेली सिर्फ एक त्यौहार नहीं, बल्कि अपनी संस्कृति, मिट्टी और किसानों से जुड़ने का एक खास मौका होता है, क्योंकि छत्तीसगढ़ का पहला त्यौहार माना जाता है हरेली और यहीं से पूरे त्यौहार शुरू होते हैं। और आज डुंडेरा में इस आयोजन के ज़रिए हमने बहुत ही अच्छे तरीके से हरेली मनाई। बच्चियों ने, महिलाओं ने सांस्कृतिक कार्यक्रम किए, प्रोग्राम किए, डांस, सब चीज़ हुआ यहाँ। बहुत आनंद आया, लोगों से भी हमने बातचीत की। आपने भी अगर हरेली मनाई तो किस तरीके से मनाई, हमें कमेंट करके ज़रूर बताएं और बने रहें हमारे चैनल सीजी भास्कर के साथ। बहुत बहुत धन्यवाद।